बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, बैठने को छाया नहीं, फल लगे आधी दूर। दूध मांगो खीर देंगे, पूरा हिंदुस्तान मांगो चीर देंगे। केह्ड़ा मंदर ऐ, लोकें बनाया आपूं? मंदर जेह्ड़ा ऐ, लोकें दी कलेक्शन ऐ उत्थै। अच्छा, अच्छा। बलबीर सिंह होर एह् जेह्ड़े एसपी होए, एह् शहीद होए बम्ब धमाके कन्नै इत्थै। किन्ने चिर टाइम होई गेआ इ'नें फिलहाल? इ'नें होई गे होने 5-6 साल। हां, 7-8 साल होई गे। दिक्खो, जेह्ड़ा एह् ब्लाक ऐ, एह् ब्लाक डुगैन ऐ। मिडिल स्कूल धर्मकोट दा। एह् जगह पूरी मंदर दी ऐ ते एह् मंदर बने दा सामनै। भोऽ दी क्वालिटी महाराज हून डंगरें सनानी ऐ। हां। ते जय शंकर दोस्तो, जय श्री राम। मैं थुआढ़ा सुखी भ्राऽ। अज्ज पूरे इक हफ्ते बाद ब्लाग लग्गेआ बनान, क्योंकि तुसें पता कि रामकोट जदूं मैं ऐतवार गेदा हा, उत्थै इक निक्का जेहा हादसा होई गेआ हा, ते ओह्दे बाद मैं अज्ज ब्लाग लग्गेआ बनान। ते अज्ज नुआढ़ा साथ हा भोग इत्थै। सैकल होर मिलेआ, सैकल जी, जय श्री राम। जय श्री राम। एह् एसपी होर जी। हां, एह् साढ़े शहीद होई गे न बम्ब धमाके कन्नै। कुद्धर होए शहीद? एह् कोग होए, अड्डै पर होए। किन्ने चिर टाइम होई गेआ इ'नें फिलहाल? इ'नें होई गे होने 5-6 साल। हां, 7-8 साल होई गे। हां, हां। जय श्री राम। जय श्री राम जी, जय श्री राम। कुत्थै भुल्ले अज्ज? अज्ज इस वक्त अस कोग च न, हां जी। जेह्ड़ा ब्लाक डुगैन च ऐ, बड़ा शानदार एरिया। इत्थै ठोकर द्वारे दा मंदर बी ऐ थल्लै। इत्थै मिगी पता लग्गा कि इत्थै डीडीसी डगैन दे ते डीडीसी मारली दे, केह् सिस्टम ऐ इत्थुआं दा, केह् सिस्टम ऐ कड़ा? मतलब? ते ओह् बी डीडीसी, ओह् आंदे मारली दे। हां, नीरू मैम। हां, ते बीडीसी डुगैन दे आंदे, ओह्दा केह् सिस्टम ऐ कड़ा? दिक्खो, जेह्ड़ा एह् ब्लाक ऐ, एह् ब्लाक डुगैन ऐ। डुगैन ऐ। ठीक ऐ? हां जी। ते इक फिरी डीडीसी होई, डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट काउंसिल दी इलैक्शन होई। हां जी। डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट काउंसिल दी इलैक्शन आस्तै इक टेरिटोरियल कॉन्स्टिट्यूएंसी होंदी। टेरिटोरियल कॉन्स्टिट्यूएंसी केह् होंदी कि ओह्दे बिच्चा ही डीडीसी, एह् टेरिटोरियल कॉन्स्टिट्यूएंसी जेह्ड़ी डीडीसी काउंसिल दी ऐ, ओह् मानली ऐ, हां जी। और जेह्ड़ी ब्लाक डेवलपमेंट काउंसिल ऐ, डुगैन ऐ। डुगैन। एह्दे च एह् फर्क ऐ। और इत्थूं दे बीडीसी श्री धर्म सिंह होरी न, हां जी। और डीडीसी नीरू मैम न। अच्छा, अच्छा। ओके। कन्नै गल्ल करो कि बोलो सुना। अपना दुख सना दे। हम हैं सुंदरी बाबा। हाँ जी। सबको मिलना चाहिए पानी, जहाँ कमल का फूल खिलना चाहिए, वहाँ खिलना चाहिए। दूध मांगो खीर देंगे, पूरा हिंदुस्तान मांगो चीर देंगे। अब की बार सुंदरी बाबा की सरकार। ठीक है, ओके, जय श्री राम। एक मिनट, मैं जम्मू दा एमएलए खड़ोना, चीफ मिनिस्टर दी इलैक्शन लड़नी ऐ। सुनो मेरा नाम है शनिदेव। अज्ज शनिदेव, बाहर शनिदेव चला थुआढ़े कन्नै। बननी ऐ बीजेपी दी सरकार, पूरे देश च शिवजी दे टब्बर बचना। हां जी। बीजेपी दी सरकार बननी ऐ। जय श्री राम। जय श्री राम जी। जय श्री राम। भ्रा जी। बधिया, बधिया, बधिया। अज्ज जय शंभू पड़ेगा तंबू अज्ज। कुत्थै पुज्जे अज्ज तुसी? अस अज्ज आए आं कोग। अच्छा। ते साढ़े इलाके च आए तुसी, बड़ा बड़ा थुआढ़ा welcome ऐ। साढ़े कोग इलाके च तुसी आए, अज्ज ब्लाक डुगैन च थुआढ़ा स्वागत ऐ। तुसी गल्ल करा दे साढ़े भ्रा होर ने कि बीडीसी जेह्ड़ा ओह् ब्लाक डुगैन च आंदा, हां जी। ते डीडीसी मांडली गै आंदा। दिक्खो जी, दो ब्लाक ऐ, मांडली बी इक अपने च ब्लाक ऐ ते एह् ब्लाक कोग अपना डुगैन ऐ। हां जी। ते फिरी डीडीसी दियां कॉन्स्टिट्यूंसियां बनियां 16, इक 17 जेह्ड़ियां पंचायतां न, ओह्दे तैह्त अलग-अलग फिरी ओह् डीडीसी असैंबलीज बनियां। अच्छा। ते ओह् अलग आई जंदा, ओह् मसला अलग ऐ, लेकिन ब्लाक जेह्ड़ा ओह् डुगैन च पौंदा ऐ। ते बाकी तुसी दिक्खा ने ऐ, साढ़े अज्ज जित्थै असी खड़ोते आं, बलबीर सिंह होर एह् जेह्ड़े एसपी होए, एह् शहीद होए बम्ब धमाके कन्नै इत्थै अपने कोग च। तुसी दिक्खी बी सकने, इत्थै नंबर प्लेट बी लग्गी दी ऐ, दस्सी सकने आं थल्लै करियै थोह्ड़ा। एह्दी डैथ होई, एह् पूरा इ'नें डिटेल च दित्ते दा इं'दा। तो आपका क्या नाम है आपका? मोहम्मद यूसुफ। कौन सी क्लास में पढ़ते हो आप? सेकंड। सेकंड। और कहाँ पढ़ते हो? कॉन्वेंट। कॉन्वेंट स्कूल कहाँ पे? थिंतर में। और आपके पापा का क्या नाम है? हैं? अच्छा, अच्छा, चलो ठीक है, अब मैं अब चलता हूँ घर, ठीक है? ये बाय करो, बाय सभी को, सभी को बाय करो। दोस्तो, एह् जी होंदी पत्थरी दी दवाई। ते इस बेल्लै में आए दा ऐ धर्मकोट फिलहाल। इत्थै इक मंदर बने दा फिलहाल, असें कुसै आखेआ कि इत्थै धर्मकोट आएओ, इत्थै कबीर दास हुंदा मंदर बने दा, ते ओह् मंदर दा ब्लाग बनाएओ, ते असें दस्सेओ मंदर कैसा बने दा। एह् माओ मिडिल स्कूल धर्मकोट दा, एह् जगह पूरी मंदर दी ऐ, ते एह् मंदर बने दा सामनै कबीर दास हुंदा। ते अंदर चलने आं मंदर दे अस, फ्ही तुसें बाह्र दस्सने आं बाह्रली जगह कैसी ऐ। जय हो। कबीर दास होर बोलदे हे कि अगर तुसें कुछ बी बोलना ना अपने मुंहै बिच्चा, ऐसा बोलो कि कुसै गी कदी तकलीफ निं होवै कुतै थुआढ़ा बयान सुनियै। हून इं'दा इक पैरा मिगी चेता आवा दा ऐ, बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, बैठने को छाया नहीं, फल लगे आधी दूर। बिल्कुल स्हेई, इं'दियां सच्चियां गल्लां हियां। असें इं'दे उप्पर, इं'दी कबीर बाणी असें सुनना चाहिदी सारें जनें। सारें जनें सुनो, इं'दी कबीर बाणी उप्पर अमल करगे, तुसें लग्गना पता कि कबीर दास होर केह् चीज ही, इं'दियां कवितां कैसियां हियां। इत्थै इक तलाऽ बी बने दा फिलहाल। ते असें इत्थै लब्भेआ अपने इक भैया, ते भैया होरें पुच्छने कि एह् मंदर कि'यां कि'यां बनेआ ते केह् केह् सिस्टम होएआ। भैया, पैह्लें जय श्री राम। जय श्री राम भैया जी। तुस सनागे, एह् मंदर बने दा कबीर दास हुंदा, एह् मंदर कु'न्नी बनाया? एह् सर, असें लोकें ही अपनी कलैक्शन करियै ते त्यार कीता ऐ। बाकी एह् बाउंड्री शौंड्री जेह्ड़ी बी लग्गी ऐ, ग्रिल श्रिल, ठेकेदार दा कम्म ऐ सारा। अच्छा। बाकी तलाऽ शलाऽ बी बनाए दा। तलाऽ बी बने दा, तलाऽ बी गौरमैंट ने बनाया? तलाऽ बी गौरमैंट दा। सिर्फ एह् बाउंड्री दा तलाऽ ऐ गौरमैंट दा, बाकी जेह्ड़ा मंदर ऐ लोकें बनाया आपूं गै? मंदर जेह्ड़ा ऐ लोकें दी कलैक्शन ऐ उत्थै। अच्छा, अच्छा। बाकी इत्थै एह् लाइट बी लग्गी दी ऐ थोह्ड़ी। हां, लाइट दिक्खी। लाइट ऐ। जगदी बी ऐ जां इ'यां लग्गी दी? नेईं, फिलहाल चलदी रेही पैह्लें म्हीना इक, हां। हून बंद ही ऐ वैसे। हून खराब होई दी होनी। हून खराब होई दी। कुसै ने पुच्छेआ इसी परतियै, है नी? हाले तक नेईं कोई आया। चलो, ओह् ठीक होई जानी। कंप्लेन पा दी ऐ ते। चलो, होई जानी ऐ, कंप्लेन पा दी ऐ नी। कंप्लेन पा दी। ते तुसें पता जेह्ड़े साढ़े केह्ड़े कबीर दास होर हे, इं'दे तुसें बारै सुने दा पैह्लें कुतै किश? एह्दे सर कोई ज्यादा जानकारी ते है निं ऐ, बा चलो एह् ऐ कि बोलदे न कि भगत कबीर दास जी एह् जेह्ड़े भगत कम्युनिटी ऐ, इं'दे गुरु हे। अच्छा। हां, बस इन्ना ही ऐ, होर कुछ है तुस कबीर बाणी सुनगे, तुसें लग्गना पता कबीर होर किन्ने खतरनाक एह् राइटर हे इक। एह् तुसें पता कविता बी लिखदे हे। अच्छा, पोइट्री ही। हां, ते कन्नै कबीर जयंती उप्पर इत्थै बड़ा बड्डा भंडारा होंदा ऐ ते ज्यादा कोला ज्यादा लोक आन ते जेह्ड़ा बी अपना प्रसाद बगैरा ग्रैह्ण करन ते गुरु कबीर दास जी दे दर्शन करन कन्नै ते सारें अग्गें अपील ऐ कि कदूं होंदी कबीर जयंती, कदूं होंदी? एह् सर कोई जून म्हीने आंदी ऐ, एह्दी कोई एग्जैक्ट डेट होंदी निं ऐ बिल्कुल क्लियर। जग्गे दी कोई डेट निं ऐ एग्जैक्ट, है नी? कोई डेट निं ऐ, जिसलै बी कबीर जयंती होग, हां। बस उस दिन ही भंडारा ऐ। ते कन्नै जेह्ड़ा कीर्तन शीर्तन अपना होंदा ऐ, भजन भुजन बस। अच्छा, शुक्रिया, जय श्री राम। कुछ निं, जय श्री राम। ते अस जा ने इस बेल्लै लेड़ा लैने आस्तै भोऽ, ते मेरा चुन्ने उस्ताद होर चला दे गड्डी। गुड़ा मेरा एटीएम कम्म निं करदा, किश पता निं केह् सिस्टम ऐ। पेट्रोल पंप बनी गेआ, लेड़ा इत्थुआं आया, अस इत्थां आए आं, अस इत्थुआं दा कैश लेआ, फिलहाल असें दोस्तो भोऽ लेआ पोआई, भोऽ मैंह्गा बड़ा इस बेल्लै, 14 रपेऽ किलो भोऽ ऐ थ्होआ दा इस बेल्लै। तुस ना आखदे कि इत्थै तुस भोऽ लैने आओ, क्योंकि असें हल्लै भोऽ दी क्वालिटी बी निं पता निं ऐ, ते नेईं एह्दे बारै इन्नी जानकारी असें। भोऽ दी क्वालिटी महाराज हून डंगरें सनानी ऐ। हां। अगर समझ लैओ कि अगर डंगरें दा डल पूरी खाई ओड़ी नी भोऽ दी, हां, ते क्वालिटी भोऽ दी ठीक ऐ। ठीक ऐ। ते डल बची तां? बची भी थोड़े भोए कोई फाल्ट होना। हां, अस तुसें सनागे। डंगरें कोई होना फाल्ट भी। नहीं, अस तुसें सनागे कि कैसा भोऽ ऐ इत्थुआं दा, कैसा नहीं ऐ, ओह् सनागे, पक्का सनागे अस तुसें, माड़ा लेनी। दोस्तो, भोऽ पा रक्खेआ असें घर अपने हून, ते हून अस जा ने फिलहाल चक्कर लाने। मतलब इत्थें अस पत्तर लैने, ख'ल्लै पत्तर कुतै घरै दे बड्ढे दे, ते घरै दे आखदे कि पत्तर शत्तर लगो घरै दे, घर रक्खो। फिलहाल अज्ज आस्तै इन्ना बहुत ऐ। जय शंकर की जय श्री राम।